महान त्रिएक परमेश्वर प्रभु यीशु ख्रीष्ट के मधुर नाम में यीशु सहाय जाना थी। Praise the Lord जाना थी। जय मसीह की जाना थी। अपने मन के बहुत बहुत स्वागत करत थी बिहान के समय में, जब परमेश्वर हमने के सुंदर मौका और सुंदर समय दे है। सोचे आज देखे के लिए जब होले हमार बीच में से हमने के प्रिय जन मन कितना कोई हमने के छोड़ के चल जाता है। उठो छोड़ जाता है सेटा सांसारिक दुखी के, लेकिन परमेश्वर में वो सब के काम आदय होलक। परमेश्वर जो उद्देश्य करके वो सबके भेज रहे उटा पूरा होलक और गेलक। फिर भी उकर में से आज हमने के उकर उद्देश्य के पूरा करे के लगिन हमने के जिंदा रही है। तो आवा आज हमने परमेश्वर के धन्यवाद देते हुए, परमेश्वर के उपस्थिति के अनुभव करते हुए हमने आज के वचन के देखबो, जैसा लिखा थे पहला पत्रास 5 अध्याय 4 पद। और जब प्रधान रखवाला दिस्तर होई तो तोहार के महिमा के मुकुट देवल जाई जे नी मुरझाई। जेखन प्रधान रखवाला अर्थात हमने के यीशु मसीह दिस्तर होई माने ऊपरे उठाई लेवल जाई, नैकिया हो जाए, हमने जखन देख नहीं पाबे। अर्थात जखन चेला मन के सामने यीशु ख्रिस्ट रहे जखन के बाद जखन यीशु सामने राहत भर वो सब यीशु के उपस्थिति में रहते हुए भी वो सब बहुत कुछ के सीखलाए और बहुत कुछ के सीखे नहीं पारलाए। लेकिन जखन यीशु ख्रिस्ट विस्तार हुई उनैकिया हो जाई चल जाई, सकर पछे का कहा थे तो सेखान तोहरे के महिमा के मुकुट देवल जाई। हमने जानिला हमने मानवीयता मानुष में ऐसा एक स्वभाव है कि केको हमने सामने से महिमा नहीं करेला, ओकर प्रशंसा नहीं करेला। जैसन आज एक भाल टीचर के हमने भाल टीचर के ओकर सामने नहीं कहिला, काले कि ओकर सामने गेले हमने ओकर ढेर कुछ के कहबो, लेकिन ओकर जेटा भाली के ओके नहीं कहे पड़ेला। जखन वो हमार से किनार हो जाएला चल जाएला सर पछे हमने कहिला वो आदमी जन बहुत भाल है, वो आदमी जन बेया है, हमने बहुत प्रकार के डिस्कशन करेला। तो उसी प्रकार जब तक यीशु ख्रिस्ट दुनिया में रहला के चेला मन के बीच में रहले ओके कहियो वो प्रभु ही के प्रभु के बेटा ही के कह के नहीं कहला, लेकिन जखन वो चल गला सर पछे ओकर महिमा होते। तो इस महिमा के मुकुट तोहरे के देवल जाई जे कहियो नहीं मुरझी। आज हमने अपन एक दूसरे के नहीं, आज हमने के परमेश्वर के काम के परमेश्वर के उद्देश्य के जखन बताबोई, परमेश्वर के जे काम करे उस काम के जखन विश्लेषण करबोई सेकर पछे उस महिमा के मुकुट के हमने पाए के लिए पारबोई। और उस महिमा के मुकुट मुरझाए के लिए नहीं, बल्कि उस सब दिन ताज़ा हो के रही, माने एकदम बिहान उठते जैसन खिलते हुआ फूल देखिला उसी प्रकार हो रहे। तो अब आज हमने सभी कोई महिमा के मुकुट के लगे से काम करबोई, महिमा के मुकुट के लगे से हमने आगे बढ़बोई, ताकि हमने महिमा के उस मुकुट के पाबोई जी मुकुट का नहीं। परमेश्वर के तो इस वचन में परमेश्वर हमने के बहुत बहुत।